शरटः क्षीणः अथवा स्वपचो मलिनो दीनस्तव न हि दूरे नृपतिकुलीनः। भो भुवनेश्वरि पुण्ये धन्ये देवि द्रवमयि मुनिवरकन्ये गङ्गास्तवमिममलं नित्यं पठति नरो यः स जयति सत्यम्। येषां हृदये गङ्गा भक्तिः तेषां भवति सदा सुखमुक्तिः। मधुरा कान्ता पज्झटिकाभिः परमानन्दकलितललिताभिः। गङ्गास्तोत्रमिदं भवसारं वाञ्छितफलदं विमलं सारं शङ्करसेवक शङ्कररचितं पठति सुखीस्तव इति च समाप्तः। शङ्करसेवक शङ्कररचितं पठति सुखीस्तव इति च समाप्तः। जय जय गङ्गे जय हर गङ्गे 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 जय जय गङ्गे जय हर गङ्गे।